सोमार 28 आगोस्त सांत आगुस्तीर धर्मद्योक्ष समरण मुखेल बोल तुमचो बावार्थ कोडण्यांनी तुमी दाखयलो. नियाळाक आदार आमच्या भुरग्यांक सांगाता वेळ सारता तेन्ना आमी तांकां जायते पावट सांगतात. मिसाक एक पवित्र जेवण, तेर्स एक कुटुंबीक एकचार बांदतले मागण्याचे हातयार, पवित्र पुस्तक एक जाणवायेचो सागोर वाचून आमचो बावार्थ वाडटा. पूण हो बावार्थ आमी कोडण्यांनी दाखोवंक चड गरजेचें. वर्साक एक पावटी आमी आमचे इगोर्जेक आनी जाणट्याच्या व अनाथ आश्रमांक घडटा ते परी दुडवांचें दान करात. बावार्थ बोरवांचो मोग क्रिस्ती धर्माचे खांबे. बावार्थ कोन्या विरेत मेलोलो. पागिवंत पावलू तेसालोनिकारांची पवित्र सोबेच्या ओकोण बावार्था पासत तांकां वाखाणटा. देवाचेर बावार्थ दवरून जियेतोल्यांच्या जिवितांत सदांच शांती कुशालकाय दिसून येता. आडकोळी त्रासा कोश्टांनी देव तांचो बोरवांचो म्हूण मानून घेतात. परतेंच बावार्थ बोरवांचो नासलोल्यांच्या जिवितांत राग निराशीपण दिसून येता. शुभ वर्तमानान फकत कायदे आनी रिती पाळून जिवन सर्गीच्या राज्यांत भितर सरतल्यांक आडकोळ घालतल्या फारिजेवांक आर्मी दोरशास्त्र्यांक जेजू खोरायेन शिटकावणी दिता. जायते पावटी आमी बावार्थ सोडून फारिजेवा आनी दोरशास्त्र्यां परी कायदेच घेवन बसल्यांत. ह्याच पासत जायते पावटी पवित्र सभेच्या जमातींनी आमी सोगडीं आनी उसोती जालेले पळयता. कायदेच पाळून न्हय बगोर जेजूचेर बावार्थ दवरून कोडण्यांनी तो जियोंक वावरुया. म्हजो थाराव दर दिसा एक तरी ल्हान बावार्थाची कोडणी करून जियोंक वावुरतलो.